ब्रियासिटी सॼी सिंध जियां ब्रियासिटी में एलानियल सकाफ़ती ॾियारो पूरे जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। सकाफ़ती रैली हाई स्कूल खां कढी वई, जेका मेन चौक ते थींदी ब्रियासिटी प्रेस क्लब ते पहुती, जिते धरतीअ धणी पंहिंजी सिंध अमड़ खे भेटा पेश कई। रैली में सियासी, समाजी, क़ौमपरस्त, मज़हबी, सहाफ़ी बिरादरी समेत शहरीन वॾे अंग में मौजूद। सकाफ़ती ॾियारे ते धरतीअ धणी सकाफ़ती वेस पहिरें झुमरियूं हणंदे ईद वांगुरु ॾियारो मल्हाईंदे नज़र आया। रैली में जय सिंध ॿोलीअ जे नारनि जी गुंजी उथी। इन मौक़े ते अॻवान ख़िताब कंदे चयो त अॼु सिंध अमड़ जी क़दीम ऐं अज़ीम सकाफ़त जो ॾियारो मल्हाए असीं फ़ख़्रु महसूसु करे रहिया आहियूं त असां सिंध आहियूं ऐं असांजी सुञाण टोपी अजरक आहे ऐं असां अॼोके ॾियारे ते सिंधी अमड़ सां वचन था कयूं त अॼु असां सिंध अमड़ जूं मान मथाऊं कंदा रहंदासीं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।